नेपाल मण्डल समाचारलिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइजिके प्री स्कुल, चाकुपाट, यल। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापा आःतकया मू मू समाचार। याकनं हे संविधान संशोधन जुइगु प्रधानमन्त्री दाहालया दाबी। संविधान संशोधन व अख्तियार प्रमुख लोकमान सिंह कार्की विरुद्ध दर्ता जूगु महाभियोग प्रस्ताव सहमतिपाखें हे टुंगे जुइमाःगु सभामुख हर्दी मगरया विश्वास। स्वन्ति व न्हूदँया लसताय् स्वनिगः नापं स्वनिगः पिनेया थीथी थासय् भिन्तुना कालबिल। मस्तय्त नेवाः तजिलजि स्यनेगु तातुनाः थीथी ब्वनेकुथि म्हपुजा। आः पूवंक समाचार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः स्वन्ति हनेत माःगु कथंया हलंज्वलं न्याइपिनिगु बजारय् भीड जूगु दु। लक्ष्मी पुजा, म्हपुजा, किजा पुजा यायेत माःगु हलंज्वलं न्यायेत मनूत सुथंनिसें हे बजारय् भीड जूगु खः। स्वन्ति नखःया निंतिं माःगु स्वां, झिलिमिलि मत, सिन्हः, जजंका, हासा, तुफि, फलफुल, ग्वाः, ख्वसिं, मुसिप्वः, चिकं, नैक्या नापं स्वन्ति यायेत धकाः लुँ वहः न्याइपिनिगु नं भीड जूगु खः। स्वन्ति नखःयात हे लक्षित यानाः ततःधंगु डिपार्टमेन्ट स्टोर सप मलय् आकर्षक छुट तकं तयातःगु दु। स्वन्तिया इलय् स्वांमाः व झिलिमिलि मतया माग अत्याधिक अप्वः जुइगु कारणं विदेशं तकं आयात याःगु दु धाःसा थुगुसी न्हापाया दँय् सिबें सामानया भाः थाहां वंगु सर्वसाधारणया गुनासो दु। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं याकनं हे संविधान संशोधन जुइगु दाबी यानादीगु दु। वय्कलं भाषा विवाद, प्रदेशया सीमांकन, नागरिकता लगायतया दक्वं विषयलय् सहमतिं हे संविधान संशोधन जुइगु स्पष्ट यानादिल। आइतबाः बालुवाटारय् पत्रकारतय्गु देउसी भैलो टोली नाप खँल्हासें प्रधानमन्त्री दाहालं थःगु नेतृत्वया वर्तमान सरकारं स्वंगू हे निकायया निर्वाचन इलय् हे क्वचाय्केगु कथं ज्या यानाच्वंगु दु धयादिल। वय्कलं सरकारं संविधानया सर्वस्वीकार्यता व राष्ट्रिय एकता तकं बः बियागु उल्लेख यानादिल। प्रधानमन्त्री दाहालं सत्तापक्ष व प्रतिपक्षया दथुइ तिक्तता चिलावंगुलिं मुलुकय् आः निर्वाचन जुइगु वातावरण दुगु तकं विश्वास प्वंकादिल। अथे हे प्रधानमन्त्री दाहालं तःभुखाय् लिपाया पुनर्निर्माणया निंतिं सरकारं द्रुत गतिं ज्या यानाच्वंगु तकं स्पष्ट यानादिल। ज्याझ्वलय् प्रधानमन्त्री दाहालं पत्रकारत नाप म्ये हालाः प्याखं हुलादीगु खः। पुरै जोड राष्ट्रलाई एकताबद्ध राख्ने, मधेस, पहाड, हिमाल र सबै राजनीतिक दलहरू, यद्यपि म प्रधानमन्त्री बन्दै गर्दा सत्तापक्ष र प्रतिपक्षको बीचमा अलि बढी नै तिक्तता बढ्ने हो कि भन्ने पनि थियो, तर अब यहाँसम्म आइपुग्दा अहिले वातावरण निकै नै सहज, सकारात्मक र संवाद पनि चाहिँ उत्साहपूर्ण ढङ्गले अगाडि बढेको छ। राष्ट्रलाई एकताबद्ध गर्ने, संविधानलाई संशोधन गर्ने सहमतिको आधारमा अनि यसलाई कार्यान्वयनतिर लैजाने निर्वाचन, तीनवटा निर्वाचन सम्पन्न गर्ने, यसैमा नै सबभन्दा बढी ध्यान केन्द्रित यति बेला नेपालको सरकारको, हामी सबैको पनि रहेको छ। सभामुख ओमछरी घर्ती मगरं संविधान संशोधन व अख्तियार प्रमुख लोकमान सिंह कार्की विरुद्ध दर्ता जूगु महाअभियोग प्रस्ताव सहमतिपाखें हे टुंगे जुइगु विश्वास प्वंकादीगु दु। आइतबाः रिपोर्टर्स क्लब नेपालया नेतृत्वया देउसी भैलो ज्याझ्वलय् न्ववासें सभामुख घर्तीं संविधान संशोधन व महाअभियोग प्रस्ताव निगू हे सहमतिपाखें टुंगे जुइ धयादिल। सभामुख घर्ती मगरं संविधान संशोधन व निर्वाचनया निंतिं माःगु कथंया ऐन कानूनत द्रुत गतिं निर्माण जुयाच्वंगुलिं राजनीतिक सहमतिपाखें हे स्वंगू हे निकायया चुनाव नं इलय् हे जुइ धयादिल। वय्कलं मुलुकयात निकास बीगु निंतिं व संविधान कार्यान्वयन यासें आर्थिक समृद्धिया लँपुइ न्ह्याः वनेत दलत मिलय् जुइगु बाहेक विकल्प मदुगु धारणा तयादिल। ज्याझ्वलय् सभामुख घर्ती मगरया न्हिन्तिगु हे प्याखं ल्हुयादीगु खः। अवश्य पनि व्यवस्थापिका संसदले आज राजनीतिक दलहरूको बीचमा रहेको जुन प्रकारको सद्भाव, सहकार्य र विश्वसनीयता हो, यसलाई उच्च स्तरमा पुर्‍याएर आगामी दिनमा नेपाली जनताले आफ्ना प्रतिनिधिहरू मार्फत लेखेको संविधानलाई कार्यान्वयनको दिशामा अगाडि बढाउने नेतृत्व गर्नुपर्नेछ। उपप्रधानमन्त्री विमलेन्द्र निधिं महाकवि लक्ष्मीप्रसाद देवकोटाया साहित्यपाखें राष्ट्रिय एकता प्रवर्धनय् तःधंगु योगदान याःगु दु धकाः धयादिल। महाकवि देवकोटाया 108 क्वःगु बुदिंया लसताय् नयाँबस्ती युवा क्लबमा आइतबाः चोरपाटी कुसाग्वःगु ज्याझ्वलय् गृहमन्त्री निधिं संविधान संशोधन यायेत प्राथमिकता तयाः सरकारं ज्या यानाच्वंगु धयादिल। संविधान संशोधन यानाः स्वंगू तहया निर्वाचन मयासें देशय् स्थिरता व शान्ति कायम जुइ मफइगु धासें वय्कलं स्थिरता नाप शान्ति मदय्कं समृद्धिपाखेया यात्रा सम्भव मदुगु उल्लेख यानादिल। नेपाल सरकारको प्राथमिकता भनेको अहिलेको संघीय लोकतान्त्रिक संविधानलाई कार्यान्वयन गर्नु हो। कार्यान्वयन गर्नको लागि दुईटा काम गर्नु जरुरी छ। संविधानमा संशोधनको जरुरत छ र त्यस्तै संविधान अनुसार तीनवटा निर्वाचन गराउनु जरुरी छ। ज्याझ्वलय् सांसद रामेश्वर फुयालं भाषाया माध्यमं राष्ट्रिय एकता प्रवर्धनय् दक्व नेपाःमिपिन्सं योगदान यायेत बः बीमाः धयादिल। राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टीया अध्यक्ष पशुपति शमशेर राणां संविधान संशोधन व कार्यान्वयनया निंतिं दलत छप्पँ जुइमाःगुया विकल्प मदु धयादीगु दु। आइतबाः थःगु निवास महाराजगंजय् पत्रकारतय्गु देउसी भैलो पुसा नाप खँ ल्हानादिसें अध्यक्ष राणां संविधान संशोधन मयासें मुलुकया समस्या समाधान जुइ मखु धयादिल। राणां उकिया निंतिं प्रमुख दलत छथासय् दनेमाःगु धारणा नं तयादीगु खः। लिपांगु इलय् प्रमुख दलत कांग्रेस, एमाले व माओवादी केन्द्रया दथुइ खनेदुगु सहमति मुलुक आः सहमतिया दिशाय् न्ह्याः वनेगुपाखें थः पूर्ण रूपं विश्वस्त दु धकाः अध्यक्ष राणां धयादिल। वय्कलं संविधान संशोधनपाखें सकलपाखें सर्वस्वीकार्य जुइगु कथं यानाः उकियात कार्यान्वयनया निंतिं इलय् हे स्वंगू हे निकायया चुनाव यायेमाःगु आवश्यकतायात मध्यनजर यासें दलत न्ह्याः वनेमाः धयादिल। उकिया निंतिं राप्रपा न्ह्याबलें तयार दुगु तकं स्पष्ट यानादिल। आइसकेको हो, होइन? संविधानमा केही कुराहरू किचलो बाँकी छ। त्यो किचलो भनेको मुख्य मधेसको मामला हो। त्यो मधेसको मामला सम्बोधन गरेदेखि चाहिँ संविधान अगाडि बढ्छ। नेपाल मण्डल समाचारया आःयागु दिपा दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। स्वन्ति व न्हूदँया लसताय् स्वनिगः नापं स्वनिगः पिनेया थीथी थासय् भिन्तुना कालाबिल। मस्तय्त नेवाः तजिलजि स्यनीगु तातुनाः थीथी ब्वनेकुथिइ म्हपुजा। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। स्वन्ति नखः नेपाल संवत्‌या न्हूदँ व छठ पर्वया लसताय् भिन्तुना कालाबिल ज्यासः जूगु दु। पुलांम्ह उपप्रधानमन्त्री प्रकाशमान सिंहया मू पाहांसि जूगु उगु ज्यासलय् उद्योग मन्त्री नरेन्द्र राज जोशी, भौतिक पूर्वाधार तथा यातायात मन्त्री रमेश लेखक लगायत थीथी व्यक्तित्वपिं उपस्थित जुयादीगु खः। ज्यासलय् न्ववानादिसें पुलांम्ह उपप्रधानमन्त्री प्रकाशमान सिंहं एमाले व माओवादीया थीथी नेतात प्रधानमन्त्री जूसां नं संविधान पिकाये मफुगुलिं कांग्रेसया नेतृत्वय् जक संविधान पिहां वःगु धकाः दाबी यानादिल। नापं वय्कलं लाखौं युवात विदेशय् पिहां वनाच्वंपिन्त आः स्वदेशय् हे थः परिवार नाप ज्या यायेगु वातावरण दयेकेगु जुइ धकाः धयादिल। अथे हे महाअभियोग प्रस्तावयात कयाः वय्कलं कानून अनुसार ज्या यायेगु जूगुलिं न्ह्याथेंज्याःम्ह मनू जूसां नं गल्ती याःपिन्त सजाय बीगु जुइ धयादिल। अब व्यवस्थापिका संसदमा यसले प्रवेश पाइसकेको छ। हाम्रो नेपाली कांग्रेस पार्टीको भनाइ के हो भन्दाखेरि नेपाली कांग्रेस पार्टीको चाहिँ समर्थनमा माओवादी चाहिँ सरकारमा चाहिँ जाने, अनि चाहिँ के छ भन्दाखेरि कुनै ठुलो एउटा चाहिँ यो चाहिँ जुन भनौँ न निर्णय लिँदाखेरि कोलिसन जसले कि कांग्रेसको समर्थनमा सरकारमा चाहिँ टिकिरहेका चाहिँ त्यो पार्टीले जसले उसलाई चाहिँ टिकाइरहेको छ त्यो पार्टीलाई केही खारिज नदिइकन चाहिँ कार्यक्रमहरू चाहिँ भनौँ न यो चाहिँ निर्णयहरू चाहिँ लिएर चाहिँ अगाडि बढ्ने यो चाहिँ राजनीतिक यो चाहिँ कतिको चाहिँ प्रजातान्त्रिक यो निर्णय भयो भन्ने कुरा त्यसमा चाहिँ शङ्का चाहिँ हाम्रो चाहिँ छ। अथे नेता लेखकं थुगुसी विकास यायेगु निंतिं नेपाली कांग्रेसयात ऐतिहासिक जिम्मेवारी वःगु धकाः धयादिल। अथे संविधान पिहां वये धुंकाः उकियात कार्यान्वयन याकेगु निंतिं इलय् हे स्थानीय तहया निर्वाचन यायेमाः धकाः धयादीगु खः। उद्योग मन्त्री नरेन्द्र राज जोशीं थुगुसी विकास यायेगु निंतिं आर्थिक क्रान्ति यायेमाः धकाः धयादिल। वय्कलं आः सरकारपाखें नेपालय् हे सिटामोल व जीवनजल उत्पादन यायेगु तयारी जुयाच्वंगु दु धकाः धयादिल। नापं वय्कलं आः वीरगंज चिनी कारखाना व बुटवलय् सुका कारखाना चाय्केगु नापं पुलांगु कारखाना चाय्केगु जुइ धयादिल। आइतबाः यलया त्यागः त्वालय् ज्यापु समाज यल युवा समितिया ग्वसालय् नेपाल सम्बत 1137 दँ न्हूदँ क्यनेगु लसताय् भिन्तुना कालबिल ज्यासः याःगु दु। स्वास्थ्य मन्त्री गगन थापाया मू पाहांसि जूगु ज्याझ्वलय् ज्यापु समाज यल युवा समितिया नायः बाबुराजा ज्यापु सभापति जुयादीगु खःसा विशेष पाहां कथं ज्यापु समाज यलया नायः प्रेम महर्जनं ब्वति कयादीगु खः। मू पाहां मन्त्री थापां नेपाल सम्बतया प्रवर्तक शंखधर साख्वाःया ख्वाःपाःथाय् स्वांमा क्वखाय्काः ज्यासः उलेज्या यानाः न्हूदँ क्यनेगु लसताय् भिन्तुना देछासें स्वनिगलय् थीथी थासं मनूत वयाच्वंगु व आधुनिकीकरण जुयाच्वंगु इलय् नं नेवाःतय्सं थःगु नखःचखः तजिलजि म्वाकातःगुयात च्वछाये बहःजू धयादिल। दक्व नेपाःमिपिन्सं सहज व सुलभ रूपं वासः याकेत स्वास्थ्य बिमा याकेगु कुतः नं यानाच्वनागु धयादिल। अथे हे सभापति बाबुराजा महर्जनं युवा कमिटिं याना वयाच्वंगु थीथी ज्याझ्वःया बारे जानकारी बियादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् त्यागः त्वालं 2072 सालय् एसएलसी परीक्षा उत्तीर्ण जूपिन्त दसिपौ लःल्हाःगु खःसा त्यागः त्वालय् निरन्तर रूपं ग्वाहालि यानादीपिन्त हनासभाय् पौ लःल्हाःगु खः। खास गरिकन काठमाडौँको सन्दर्भमा काठमाडौँका मूलवासीहरू, तपाईँहरूले यहाँको संस्कृतिको जुन आधारलाई जोगाइदिनु भएको छ, जसको कारणले गर्दा काठमाडौँ भनेपछि काठमाडौँ उपत्यका, काठमाडौँ, भक्तपुर, ललितपुर, जो अहिलेसम्म बाँचेको छ, चिनिएको छ, यसको संरक्षण गर्ने कुराको सन्दर्भमा आधुनिक समयसँग आएको चुनौतीहरूको बावजुद पनि चाडपर्व मनाउने कुरादेखि लिएर आफ्नो गाजाबाजाको संरक्षण गर्ने, आफ्नो भाषाको संरक्षण गर्ने लगायत यावत कुराबाट यसलाई जसरी तपाईँहरूले जीवन्त राख्नुभएको छ, यसप्रति पनि म हार्दिक सम्मान प्रकट गर्न चाहन्छु। हनेबहःम्ह अरज खड्गीजुयात नं यथास्थान गणेश देउवाजुयात नं। थौंकन्हय् मस्तय्त तजिलजि स्यनेगु तातुनाः थीथी ब्वनेकुथि तजिलजिया ज्याझ्वः याना हयाच्वंगु दु। अथे हे उकी मध्ये नं म्हपुजाया बारे विद्यार्थीपिन्त स्यनेगु व उकिया महत्वया बारे थुइकेत थीथी ब्वनेकुथि म्हपुजा याना हयाच्वंगु दु। उकियात कयाः छगू रिपोर्ट। नेवाःतय्गु दच्छियंकं थीथी इलय् हनीगु थीथी कथंया विशेषता दुगु नखःचखः दु। उकी मध्ये कछलाथ्व पारु नेपाल संवत् कथं दँया न्हापांगु दिं खुन्हु नेवाःतय्सं हनीगु छगू तःजिगु नखः खः म्हपुजा। स्वन्ति नखःया झ्वलय् लक्ष्मी पुजाया कन्हय् खुन्हु नेवाःतय्सं थःगु छेँय् छेँय् सकल परिवार जानाः तःजिक म्हपुजा यायेगु चलन दु। म्हपुजा धइगु थःगु म्ह वा थःयात हे पुजा यायेगु खः। थ्व भौतिक शरीर व उकी विराजमान जुयाच्वंम्ह थःयात सुवाः बियाः पुजा यायेगु हे म्हपुजा खः। दच्छियंकं थःत भिं जुइमाः, उसाँय् बांलायेमाः, बिचार भिं जुइमाः, भिं जक स्वये दयेमाः, बांलाःगु न्यने दयेमाः आदि भिंतुनाः थःत थःम्हं पुजा याइगु खः। उकिं म्हपुजा नेवाःतय्गु छगू बिस्कं पहः दुगु नखः खः। नेवाःतय्गु थुगु विविध विशेषतां जानाच्वंगु म्हपुजा थौंकन्हय् थीथी स्कुलय् स्यनेगु कथं याना हःगु दु। थ्व हे झ्वलय् थुगुसी नं स्वनिगःया थीथी स्कुलय् मस्तय्सं म्हपुजा याःगु दु। नेवाःतय्सं कछलाथ्व पारु खुन्हु म्हपुजा याइगु जूसां स्कुल स्कुलय् धाःसा कक्षा जुइगु हे झ्वलय् नेवाः तजिलजि, नेवाः नखःचखः स्यनेकथं म्हपुजा याःगु खः। यलया भास्सरा माध्यमिक विद्यालय, मदन स्मारक स्कुल, येँया पाठशाला नेपाल फाउन्डेसन, थेचोया एन्जल्स होम लगायत स्वनिगःया यक्व हे स्कुलय् नेवाः नाप गैर नेवाः मस्त नं दुथ्याकाः थुगु कथं म्हपुजा याःगु दु। थुजाःगु कथंया ज्याझ्वः नं नेवाः जक मखु, गैर नेवाःतय्सं नं नेवाः तजिलजि, नखःचखः व थुकिया महत्वया बारे सय्के सीके दइगु व मस्तय् नं ज्ञान वृद्धि जुइगु ज्याझ्वलय् ब्वति कयादीपिं अभिभावक व शिक्षक शिक्षिकापिन्सं धयादीगु दु। उकिं थुजाःगु कथंया ज्याझ्वःत निरन्तर रूपं स्कुलया पाठ्यक्रमय् दुथ्याके माःगु वय्कःपिन्सं धयादिल। नेवाः तजिलजि लगायत नेपाः देय्‌या दक्व संस्कृतिया विषयय् मस्तय्सं शिक्षा कयाः वने फयेमा व थुकिं यानाः ताःई तक झीगु तजिलजि व झीगु नखःचखः सुथांलाक न्ह्यानाच्वनेमा। नेपाल संवत् 1137 दँया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना देछानाच्वना। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। याकनं हे संविधान संशोधन जुइगु प्रधानमन्त्री दाहालया दाबी। संविधान संशोधन व अख्तियार प्रमुख लोकमान सिंह कार्की विरुद्ध दर्ता जूगु महाभियोग प्रस्ताव सहमतिपाखें हे टुंगे जुइमाःगु सभामुख हरदेव मगरया विश्वास। स्वन्ति व न्हूदँया लसताय् स्वनिगः नापं स्वनिगःपिनिया थीथी थासय् भिन्तुना कालबिल। मस्तय्त नेवाः तजिलजि स्यनेगु तातुनाः थीथी ब्वनेकुथि म्हपुजा। आःयात नेपाल मण्डल समाचार थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।